जब संजू सैमसन कप्तान बन के उतरले तब राजस्थान के टीम कहली अब हमके कौनो रोके वाला नइखे। जोफ्रा के गेंद आ यशस्वी के बल्ला दूगो हथियार से पंजाब के बजा दिलन घनघोर बैंड। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज फिर से चर्चा में हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब जाना जाए विस्तार से। पांडे जी, राजस्थान आ पंजाब वाला मैच देखनी। संजू सैमसन मैदान पर उतरते ही राजस्थानी ऊँट जैसन सरपट दौड़ गईलन। पहिलका कप्तानी वाला मैच आ सीधा 50 रन से जीत। सही तिवारी जी, संजू बाबा के कप्तानी में आते ही राजस्थान फायर हो गई। कप्तानी की जिम्मेदारी ऐसे निभैले जैसे बीमा एजेंट पॉलिसी समझावेला। यशस्वी जायसवाल शुरू में तो ऐसा धीरे धीरे खेलत रहे कि लागल मोबाइल स्लो चार्जिंग पे लागल बा। 39 गेंदा में 46, बाकी आखिरी 5 गेंद में 21 रन ठोक के सबके मुंह बंद कर देहलन। तिवारी जी, कुल मिला के कहत 67 रन, 3 चौका 5 छक्का, वो धमाकेदार। और ये इनका IPL करियर के 10वां शतक है, लेकिन सबसे धीमा वाला। पांडे जी, अब जोफ्रा आर्चर के बात करो। बाप रे बाप, 150 किलोमीटर प्रति घंटा के स्पीड से बॉल, इहे बा बुलेट एक्सप्रेस गेंदबाजी। पहिल के बॉल पर ही प्रियांश आर्या के किल्ली उखाड़ देले रहे आ फेरू श्रेयस अय्यर के दूसर का झटका। कुल मिला के खतरनाक गेंदबाजी कैलन। 25 रन दे के 3 गो विकेट चटकैलन आ प्लेयर ऑफ द मैच भी बन गईलन। तिवारी जी, आखिरी ओवर में ऐसा धुनाई कैलन कि स्कोर 200 पार हो गई। आ इधर सिमरन हेटमायर और रियांग पराग भी कहे लागल, अरे मैदान में हमरा के काहे भुला रहल बा। पांडे जी, पंजाब के गेंदबाजी तो छेद वाला बाल्टी जैसन हो गई। स्लोअर गेंद पर खेलबले, बाकी सैमसन आ जायसवाल ढीला गेंद देख के ऐसा चौका छक्का मारले कि बॉल खोजे में ग्राउंड स्टाफ परेशान। जी, पंजाब के तरफ से नेहल बढ़ेरा और मैक्सवेल थोड़ी देर तक लड़ल, 88 रन के साझेदारी भी कैले। बाकी तीक्ष्णा हंसरंगा 2 गेंद में दोनों के खोपड़ी खोल के वापस भेज दिए। पांडे जी, संदीप शर्मा भी छुपा रुस्तम निकलले, स्टोइनिस के बोल्ड करलस और कुमार कार्तिकेय भी परम सिमरन के आउट करके आखिरी उम्मीद पे ताला जोड़ दिलन। पांडे जी, कुल मिला के ई टीम एफर्ट रहे। कप्तान संजू, ओपनर जायसवाल, स्पीड स्टार जोफ्रा आ बैकअप बैटर हेटमायर पराग सब मिल के बनैले राजस्थानी ठोकन टोली। पांडे जी, अगला मैच के मजा लेवे खातिर तैयार हो जाए आ भूजा के व्यवस्था कर ले। आप लोगन अपन राय कमेंट में लिखी आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाएं। क्रिकेट के हर चर्चा आ अपडेट खातिर यही जगह पर मिलते रहें। धन्यवाद।